हरिश्चंद्र महाराज की जय। गुरु बाबूलाल महाराज की जय। भगवान श्री मातोश्री की जय। बजा। लाल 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 सेवा लाल। लाल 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 सेवा लाल। बाबा हो। आज वो याडी चलेगी बाबा हो। बस क्या जाहीर बात। आज ही याडी दी भेट बेटा, आज तीन बेटी जन्मे। अब याडी दुबारा आपणेन मिळाली कोनी बाबा हो। कारण सेती म्हणू तो बापून पच बाबा हो। हा। आज याडी कतराई कमाई काही लेगी नाही। काय कोनी लेगी? जो आई दूध लेगी बाबा। हा। 1 रुपया सुद्धा वाटेत छोडी दे रे। हा, बरं। जो आपण काय तुझा बाबा। हा। मग काय चला घरे माहिती वर किंमत आपले कळत कसे प्रकारे ती याडी। हा। खरं ना आपण आज कळीचं बाबा हो। वा। कळीचं। हा। येर कमाई सोनो नानो। येर कमाई सोनो नानो। शेवटेन याडी तार कारली मानो। आज हमारा माता माऊली मानो उतर को बाबा हो। ए शेवटेन कारली हरी नामेरी हाई दकान, याडी छोड ग्यो रो मकान। अरे कवडाई मोठो तार घर येत, घरे माहिती लाखो लोक जावत। पण घर कराय जायनी सुभाष भिया, जावत घर? जायनी भिया। ए घरे माहिती लाखो लोक चले गे। हा। पण घर कराय जायनी, घर खूप पापीच बाबा एक। वा रे वा। हरी नामेरी हाई दकान, याडी बोलती बोलो मकान सेवा। आपण सातेर माई काई तुला बाबा। कतरा इधर पिसा ना घरे म्हणू, सोबत आयेवाळ कोनी। हे नी भिया। साडू भुंडी लगान यूट्यूब पे चले कोण तू। हा। खरंच कसं बाबा? जागे रतन जागे पर जाए। कोनी आलो साते माई देवा। राम नामेरी करो कमाई। वा। वतरा साते माय बाबा हो। वतरा। जतरा आपण भगवान बिजा सोबत बिया, उजो आपण सातेर माय आवतो बाबा हो। वा। व सुद्धा मार सुद्धा तेरावा बिजा तो। हा। हमारो गुरु माऊली सत्य बाबाजी आणि गुरु माऊली बाबूलाल महाराज दोन मन बचाय बाबा। जल्दी मर जाय तुम्हारे एक तो कार्यक्रम मर जाय पण। अरे वा, कसं आहे त्याचं बाबा हो। हा, बरोबर। हमारो गुरु माऊली बाबूलालजी महाराज। हा। आसो इथं लगान चले गो बाबा। हा। इथं कुठे नकाम सीधा। असे ती मुडदो बापूर पर जगत। मारो बापूरो चले गो साथे, मारी आई जगाए। बापूरो चले गो साथे, मारी आई जगाए। बापूरो चले गो साथ, मारी याडी दखाय नी आज। दखाय नी। आजू बापू जर कतराई बाबा, कतराई जर भारी कपडा घाले, वो देख्या माता माऊली चलेगी बाबा। वा। मारो बापूरो चले गो साथे, मारी याडी दखाय नी आज। बापूरो चले गो साथे, मारी याडी दखाय नी आज। राम सीता सरीकी वेती जोड, काई किदो बाबा ताडा तोड। नंगावर नामेती नंगार वात्र, याडी नामेती वात्र बाबा। हा, याडी नामेती वात्र। ओरी कीर्ती वेती रे मान। येसुदाबाई चव्हाण, सुद्धा आपल्याला 21 रुपया भेट आये, भेटीवर धन्यवाद। चालू से सुरुवात। याडी आणि बाप रे बेटी बाळी मायरो सरे। हा। एकदा जर याडी बाप चले गे, वा। तो बेटी मायरो कमी जायचं। कमी जायचं। आज वो 3 महिने चालली भाईचं करत। ये याडी बिनो मायरो बेटीरा। वा, वा। बापे बिनो याडरो बेटीरा। ये याडी बिनो मायरो बेटीरा। याडी बिना मायरो सोमेनी। बापे बिना आंगणो सोबनी। कतराई जर मोटो तार घर वेणू, घरे कतराई पिसा आणू, याडी बाप जर देणू, वो घरे शोभाय नी बाबा करत। आहे नी। ए याडी बिनो मायरो बापे बिनो मारे याडीरो छूटगो आधार, बेटीरो मायरो छूटगो। आलो तिन्ही बारीरो मायरो कमेगो बाबा हो। पण भाई वसे छेचा, कारण कद? मारे याडीरो छूटगो आधार। गोपाल कृष्ण भगवान की। काय हो? उबंद केरे। म्हणजे मार मार वेळ कोसो। मग टाइम देखा म्हणजे बोलू, मग काय मार तीन कडा भजन, जबर तो कडा भजन बोलू नी। मला मालूम छ। रेटिंग जात बाबा, गोपाल कृष्ण भगवान की जय। कैलास महाराज काय केला तो अंडी माई अंगा।